बाप रे बाप, हो गांव में कितना पड़ाका फोड़ता सोच चोली के देखे। बाप रे बाप, बोले ओकनी का पानी पियाओ पैसा खाओ, बाकी 4 गो साले भीख मांगा वाला काम हम ना करेनी। आँख रहते हुए डिब्बा गायब कर दे। साला खाली डिब्बा चोरा काम कथी करें रे? हम तो चोरा बम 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 बम। स्वीटा स्वीटा ब्रर ब्राम दे नाम बजाइते बोल। स्वीटा फट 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 फट। चलेगा अभी दीपावली घर बनाए के बा। चलो भैया अभी हमारा कंडीलो बने के बा। सर्वसन के बात में जब पैसा नहीं देत पड़ाका किने के तो थरिया काहे पा जाओ तारा सो। भैया ये म्यूजिक मजा नहीं खियाओ। कोलिया जोन बजाओ त्रिस में तुम स्वस्थ मार के मंगा। अच्छा रुक बजा। भाई तू लोग इनु एगो आसान इच्छुक लड़के के संगे खेलो तारा लोग। 50 मिनट के रास्ता हमने 5 मिनट में दौड़ के नहीं है सर। बाकी तू लोग ठीक कैले बड़ा लोग। अब यही नहीं दीपावली बनी। साला भाई तनी मिसाइल खानी बाजे वाला आवाज भेजो। ए जनरेटर के माई होई चमाचुआ बड़ी मोट दरब के खरीदाइल बा हे। मार कोनो सामान धनतेरस दीपावली के दिन किनल त तन के छुए छुए फैरेला। हां ई ना कह कि हमर भतार लेबर में काम करके कीन देलन, ना तो घरों में केहू से किनला से किनाइत का। हे दीदी होई चमाचुआ के गांव भर नु चर्चा बा। अरे हो कि फलानवा घरे धनतेरस दीपावली के पैसा पानी खाने नु खर्चा बा। जाए दो बेटा बेटी पैदा करनी तो आज धन दौलत देखे के मिलता। धरा बूढ़ी बड़का बकस में चोरा के रखो। ए पतोहिया आतनी के लई कमान नहीं खसल ओकत रे कहां गइल पड़ा सरी। ए हे मंगनिए बूढ़ गइलू जना तारे को धनतेरस दिवाली के दिन बा त खेले गइलू ये सन। हां माई मत बना, हम तू ही अकलू बना हो। तू पहले बियाह क के ना रहलू हो, डरा डरा हम औ सहले बनिया। देख भइयो यह बम आई होसन फुरल जाई कि मामा की हाले सुनाओ। मामा कर जात पड़ जा सन के गांव फाट जा। यस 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 देख दौड़ले बाबा। जानते रहो कुछ देर खातिर लागल हन कि रात हो गइल बावे। ये घर में के लाइट में कट गइल हवे, बाकी तनिए देर में आ गइल। कुछ देर खातिर लाइट ना कट रहल, कुछ देर खातिर तोर ट्रांसफार्मर उड़ गइल रहल। बात बुरी ऐसन बात कह तरीस। तनी देखबा सन हमरा देहिया में तनी उसको खरोच लागल बावे। हैं तनी के अपने आंख से देख लो सन। जे गनी होने से दौड़ कोई नहीं ओइ दिन तो घर में से निकलल बनिया। तनी के कहता सुन कि ट्रांसफार्मर उड़ गइल बावे, हई हो गइल बा। हमरा तो पीछे नहीं देखने का, आगे बढ़े वाला आदमी पीछे घूम के ना देखेला। यस सही कहता सुन। अब देखो सन सफलता का सीढ़ी केंगनी हम चढ़तानी। धराओ भैया दे साला दे तेरी। अरे धराओ ना यार, प्लास्टिक के कान। धराओ ना साला के गाड़ फाड़ दे। नहीं का हाल बा भाई? का हाल बा भाई? हाँ आज दीपावली है। रे सरवा काहे मारते रे? तेनु कॉलेज कान काट गई। ए साले ओकर कान काटे के थोड़ा कोनी हो, कोनी पड़ाकवा से ओकर स्पीकर का तार कट गइल बा। चुप सरवा, आज होली ना हा।
नानी चुप। का भगवान हमेशा हर दीपावली के हमनी के हाथ में पड़के लौकेला, कबो तो बम गिरावो। कौन सरवा हाथ में हमरा बम फेंकला जरा? हौ सरवा भोका बके बेटा। साला आजकल के दिवाली खानी लागते नहीं खे, कहीं पड़ाका के आवाज नहीं खे सुनाई देत कहीं। कहाँ बताई हम लोग के हो का गइल बा, कोनो पर्व त्योहार दिल से नहीं खेलो मनावत, कुछ नहीं खे हो सकत। कम से कम दिवाली तो दिवाली खानी लागे के चाही न, हैं? कम से कम पड़ाका उड़ाका लेके फोड़ो लो तब न अच्छा लगी। साफ बुझाता कि क्या बताई हम, कहीं एक को पड़ाको तो सुनाई के चाही न, हैं? बाप हो, पहले के लइका चटैया बम धरा दियो सब, आ ऊ बम मार चट फूट ये घड़ी तो कहीं देखई के नहीं मिलत। कहाँ करबो तनियो सामान ओकर के आवाज सुनाई देता, कहाँ कहीं हम माने नु साफा दीपावली खानी नहीं खे रह गइल। ओ एगो चुटपुटिया के आवाज में हमारे तनियो सुख सुनाई देता है नहीं के दे। का बताओ, खाली गार्दा उड़ाओ तारे सो। रे साला गरीब, तोनी के ता जीवन भर पड़ाका उड़ेले बड़ा सन। हई देखसन बम बमा बम। ठीक बता यार, साला देख लिया तोरा बम में दम बा के हमनी के पड़ाका में दम बा। चल चल हई देखसन। घर में व्हाइट सीमेंट माराओ चाहे घोला, हमारा का मौत समझिए भोला। आ जनरेटरों से चला के ठीक ना होला, पकड़ सरवा के। छोड़ सरवा के छोड़े मत दर। उड़ सरवा उड़ उड़। ई सरवा केरा वैसन पड़ाका छोड़ता रसो कि कुछ जाते नहीं के हम छोड़े अब की पार पूरा दुनिया में सुनाई। भागे मत दे इनका के, इनका पीछे डालल जाए। आगे पीछे बताओ बारिश के दिन में कबड्डी खेलता रसो, अरे बम पड़ाका धइल कोनो कुछ नहीं जाने अब देखा तो हम। ओ भाई